ओ लगी आज हमारे बीच में आज हम जग आए हो बांग्लादेश से नीलकांता उरांव, एक कलाकार जेकर नाम है कि नीलकांता उरांव। वो हम जग इस चैनल में आए हो, हम इनके चैनल में आए हो और वो डांसर ही के बांग्लादेश में बहुत खूब नचेला चैनल में। ओ लगी जोहार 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 जोहार, गोर लगी, नमस्कार। तो नीलकांता तोर ले कैसन लगला कि हमर से बात करे चाहिए? तो मन में कैसे उठला हमर से कांटेक्ट कर ले? तो कैसे तोर जीव में लगला कि हाँ हमर से संपर्क करना चाहिए? আমার ভালো লাগলো এই প্রথমে আদিবাসী গ্রুপে তো ইয়া একটা ইউটিউব তোর ইউটিউব ভিডিও ইয়াকে শেয়ার করিন। তবে আদিবাসী রিলেটেড যেটা গ্রুপ হয় প্রায় সব মেয়ে আমি ইয়া যুক্ত হয় কা, তো যেটা ইয়া করিন শেয়ার করিন ওই ভিডিওটা আমার ফেসবুকে চলে আয়। ওদের দেখার পর ভালো লাগলেই মেসেজ করি আর কি। अच्छा, बहुत बढ़िया। एखन कुड़कुआर चैनल के नेपाल से भी बहुत आदमी मन देखा है ना। तो तुही के बांग्लादेश से भी सुनील मिट्टू मन के तुही जाना थी कि नहीं, सपन मन के वो मन हमारे से बात करे ना बीच बीच में फोन वगैरह से, तो हमका संपर्क में ही बांग्लादेश से भी, नेपाल से और देश से भी जे हम पूरा मन जे पूरा दुनिया में है सबका से जितना हो सकोला हम संपर्क करे के कोशिश करीला और उमन भी कराए ना हमारे से जैसे तो कर ले। तो बहुत अच्छा लगोला कि हम इनके उरांव आदमी मन धीरे धीरे है एक देश दूसरे देश से हम संपर्क करीला, बात करीला और हाल चाल पूछीला, वहाँ के बारे में जानकारी पूछीला। तो अच्छा ये बताओ कि तो का करीला? প্রথমে আমার পরিচয় দিলা। আমার নাম হলো নীলকান্ত উরাও, গোত্র দিক দেখছে একা। আমি এখন স্টুডেন্ট অবস্থায় হাই। তো এলাকায় যখন বিহা টিয়া হইলা বা যে কোনো পরব হইলা সেখানে হানি সব সব একজন হইলা নাচা গানা করিলা, সেগুলা ভিডিও করিলা। আর নতুন একটা ইউটিউব খুলি, সেটার নাম হলে নীলকান্ত উরাও অথবা ইন্ডিজিনাস ডান্স দিলে হাতেই নতুন খেলি, সবাই মাত্র অল্প সাবস্ক্রাইবার, ভিডিও 40-50টা সাইডে। আর আমার একটা পেজ হয় নাম হলো এনকে এক্কা, ছাড়িলা পেজ মে ভালোই ভিউ হয়, কিন্তু আমার ইউটিউবে অত ভিউ নিকে। তো যাই হোক আমি এলাকার আমি যা অনুষ্ঠান হলে সেগুলো আমি হানি অ্যাটেন্ড করি আর কি। तो माने वीडियो वगैरह बनाई यूट्यूब में, तो यूट्यूब चैनल हो इंडिजिनियस डांस ऐसा कुछ है ना? और इंडिजिनियस डांस अथवा नीलकांत उरांव लेके छास करले हमार चैनल चलाते हैं। तो बहुत बढ़िया, तो चैनल के हम डांस वगैरह देख लिए, अच्छा लगला और स्टेज से मन में भी तो है डांस करिसला और अच्छा माने कोशिश हो कि माने हम उरांव के डांस के क्षेत्र में बहुत कम रहे ना, लेकिन तो जात ही बहुत अच्छा लगला हो। तो एक आठ गीत गा के सुनाबे कि डांसो करके सुनाबे दिखाबे? আবার যখন একটা বই হয় বই দেখে কায়া পারে কিন্তু তো ঠিক আছে। তো আচ্ছা এই বই সম্পর্কে কোন কাহিলা? এই বইটা লিখে হলো গা জগেন টপ্প, উরাও সাহিত্য সংস্কৃতি। হ্যাঁ, লেখক হলেই জগেন টপ্প বাংলাদেশকে। হ্যাঁ, এই বই সে আমি দেখি দুই এক লাইন শুনাই পারিলাম কারকা। সুর টুর তো কারণে পারবো। দেখি সোহরাই গান শুনবে না ঝুমুর গান শুনবে? जो जे पसंद आओ जे बढ़िया जानी ছিল ঠিক আছে। গানটা কাহবো না কা? का बोले? झुमुर गाना कहबो ना का? हाँ झुमर गाना हाँ गाय सकिसला गावा नहीं नो गावा ना। अच्छा अच्छा सुना झुमुर गाना। हाँ झुमुर गान। दादा हमने केर संगे झुमर खेले रे सारा रातिया are नखी कोनो झेले रे। दादा हमने केर संगे झुमर खेले रे सारा रातिया are नखी कोनो झेले रे। देয়ার देয়া देয়া देয়াर देवा देয়া हाय रे दाया हाय रे दाया हाय रे दया हाय देया रे देया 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 रे देया देया हाय रे दया हाय रे दया हाय रे दया हाय रे हाय বিনিসারে মোর গাজে বলেলা বিনিসারে মোর গাজে বলেলা রাতি সেরাই যে গেলে राती सिराई जे गेले। तो ये झूमर गीत रहलो ना, झूमर गीत रहलो, झूमर गीत रहो, এটা झूमर गीत रहे। अच्छा तो ये गीत तो गाले इकर साथे डांस भी करिसला, झूमर डांस करिसला? হ্যাঁ, এটা গ্রুপ ডান্স, গ্রুপ ডান্স বেশি হয়। झूमर डांस तो करिसला। হ্যাঁ। अच्छा तो का का डांस तो स्टेज में करिसला ये तो बताओ, का का डांस? ओ का का डांस? হ্যাঁ। এই তো বাংলাদেশ আহিলা, বাংলাদেশ বাংলা গান তারপরে মনে করো আমি যেহেতু আদিবাসী মানুষ সেই হিসেবে আদিবাসী গানে বেশি ভালো লাগে আর কি। आदिवासी डांस ज्यादा करिसला, माने करम डांस और सरुल डांस, हद्दी डांस, ये सब करिसला। बिया डांस करिसला। বিয়া বা শাদি ডান্স, কারাম ডান্স, এই আর যে কোনো ইয়া। আমি যেহেতু স্টুডেন্ট মানুষ, বাংলাদেশে মনে কর যে ছাত্র মন্ডলী কেউ ছাত্র মন্ডলীর সংগঠন হয়, বাংলাদেশ উড়া ছাত্র সংগঠন বসা, বাংলাদেশ উড়া ছাত্র সংগঠন বসা, সেই বসা আমি প্রতি বছর বছর একবার কে অনুষ্ঠান হলা, কনফারেন্স হলা, সেই কনফারেন্স মে বাংলাদেশ সারা বাংলাদেশকে যাতনা উড়া ছুরি ছুরি মানে হয় ছড়াছড়ি মানে সবে মানে আওয়াই না আর কা সবাই মানে যাইলা নানান বিষয় লেগে কথাবার্তা হইলা, তারপরে রাত্রি বেলা লেগা সাংস্কৃতিক অনুষ্ঠান হলা, সকালে बांग्ला बांग्लादेश में जो भी वहाँ प्रचलन में हो बांग्ला में और फिल्म वगैरह जो है बांग्ला फिल्म वगैरह के वो सब के भी डांस कर है ना? हाँ हाँ। अच्छा तो ये डांस कैसे मैंने तो सीख ले कि मैंने कैसे रुचि जगला के तो के डांस मैंने इतना स्टेज कैसे মনে কর বিয়ালেই তো সকল মনে করে সকল মানে একটা আনন্দ চালাইলো সকল যে আজ তো বিয়া, আজ তো গানে নাচতে গিয়ে লাগি সকল এক জায়গায় হলে যা হয় আর কা দশজন বিশ জন এরকম সকল মিলকে শুরু করে দিলে গ্রুপ ডান্স চেন ডান্স, তবে মানে গান লাগাই বক্সে নাচিরা। আর যদি স্টেজ প্রোগ্রাম হয় সেটা ঘাসে শিখকে তারপরে স্টেজে যাকে নাচে না আর কি। तो ठीक है, तो मैंने जे बांग्लादेश में बांग्ला फिल्म वगैरह हो जे वहाँ चलो जे प्रचलन में हो वो डांस करिसला, आदिवासी डांस करिसला, शादी ब्याह के डांस करिसला, बहुत अच्छा बात हो। अब ये बताओ कि तो कुड़ुक बोलिसला कि नहीं? कुड़ुक कुड़ुक नहीं बुझला। का लेने बोलिसला तो अपन भाषा है के उड़ावन पे? कुड़ुक আমি যে জেলা ভাই সিরাজগঞ্জ ডিস্ট্রিক্ট, হিন্দে সব বেশি সাদরি। अच्छा तो जगह के नाम का है कि तो जहां रहिसिला? জেলা বলেই সিরাজগঞ্জ। সিরাজগাঁও है ना? হ্যাঁ সিরাজগঞ্জ হলো জেলা, আর হলো থানা হলো তারাস। अच्छा। আর আমার গ্রাম के नाम হলো ক্ষীরপোতা। ক্ষীরপোতা, ठीक। तो ये ক্ষীরপোতা में उरांव नहीं बोला ना, सब सादरी बोला ना? হ্যাঁ হ্যাঁ, মানে কুরুক नहीं बोला ना, सादरी बोला ना। सादरी बोला। सिराजगंज डिस्ट्रिक्ट में যেমন হয় সবে सादरी बोला। अच्छा तो बांग्लादेश में भी एक तो उत्तरी बटे हो कुछ क्षेत्र है उन्हें तो पूरा सादरी बोला ना, कुछ मैदानी एरिया है वहाँ कुड़ुक बोला ना, राजशाही है, राजपुर है, ठाकुर गांव है और दिनाजपुर है, ये सब में बोला ना 50-50% उरा बोला ना। तो तोर की कने बोले दिनाजपुर बटे की कने? दिनाजपुर बटे तो हुंदे है हुंदे कुड़ुक का है ना सादरी का है ना, सादरी कुड़ुक दोनों बोला ना हमने है ना। और तो कने उत्तरी बटे तोर गांव हो उत्तरी उत्तर बंगाल में? হ্যাঁ हम उत्तरबंगे है किंतु हमार से उनका मेला दूर, दिनाजपुर मेला दूर 100-200 किलोमीटर। तो उत्तर बंगाल बटे तो सब पहाड़ी में हो ना, पहाड़ सब जंगल में हो। हाँ उत्तरबंग तो এরকম नहीं हो जंगल पर्वत, সৈয়দপুর দিনাজপুর। अच्छा पर्वत খুব একটা নাকি। तो बांग्लादेश में तो पूरा बंगाल तो घूम ही ना, पूरा बांग्लादेश घूम कि नहीं? नहीं पूरा बांग्लादेश घुरा আমার नहीं হয় এখনো। अच्छा अच्छा हाँ देखा तो छोट ही मैंने ज्यादा ध्यान नहीं हुई हुई थी, पढ़े लिखे के समय हो बहुत घूमे भी नहीं चाहिए। ঝাড়া যখন রাখে কোনো অনুষ্ঠান প্রোগ্রাম হলে সে যখন দেখা সারা আর যাওয়া और হয় না। ढाका, ढाका जाइस लेकिन ढाका? হ্যাঁ, ঢাকা যাই। अच्छा, ढाका तोर गांव से कितना दूर है? ढाका तोर गांव से 100 किलो। कितना, 6 किलो? 110-20 किलो। 110 किलोमीटर है ना? হ্যাঁ হ্যাঁ। 110 किलोमीटर तो हाँ, बहुत दूर नहीं हो, बहुत दूर नहीं हो। হুম, 200-250 টাকা ভাড়া। हाँ, अच्छा अच्छा। और अपने बांग्लादेश के बारे में और क्या बतावे चाहे, और क्या बतावे? कुछ वहाँ के अच्छा चीज बताओ, कुछ घूमे किया तो कुछ। আমি এটা দিলা যে হানি উড়াল জাতি যে যে দেশেই হাই, ইন্ডিয়া, বাংলাদেশ, নেপাল, শ্রীলঙ্কা, যে যে দেশেই হাই না কেন, আমি জানি সব মানুষের সাথে একসাথে রাই পারি, একসাথে সুসম্পর্ক গড়ে পারি। আর যে কোনো অনুষ্ঠান হলে হলে পরে আমি যাওয়া আসা করে পারি, সবাই মানে জানি আমি সবাই সবার সাথে পরিচিত হয়ে পারি। উড়ালকে জাতিকে আমি জানি ধরে রাখতে পারি আর কি। আমি সংস্কৃতি ঐতিহ্য নাচ গান যেগুলা হয় সেগুলা জানি আমি ধরে রাখতে পারি, এই আর কি। माने আর तो এই तो বড় तुम्हें जो बोला थी से ओकर मतलब ये हो कि हमन के जितना उरावन ही नेपाल, बांग्लादेश, इंडिया, श्रीलंका या जहाँ कहीं भी हमन के उरावन रहे ना, वो मन के एक माने एकजुटता होना चाहिए और एक ऐसा मंच होना चाहिए कि हमन एक दूसरे से संपर्क कर सकीला, एक दूसरे के बारे में जान सकीला और हमन के जे थोड़ा बहुत सांस्कृतिक आदान प्रदान भी हो सकोला कि नेपाल में कैसे होला, इंडिया में कैसे हम उरावन कराना, नाचाना, गवाना, बांग्लादेश में कैसे ना है, तो हमन एक दूसरे के संपर्क में रहे और वो ट्रांसफर करना, ट्रांसफर एक दूसरे का कल्चर ट्रांसफर, ये सब हो হ্যাঁ सकोला, है ना। उसमें बहुत कुछ हमन के सुधार भी हो सकोला कि कहीं अगर मान लिया जाए कि कुछ कल्चर डेवलप होना चाहिए, जैसे कि झारखंड में बहुत चेन डांस करत हैं तो कैसे करत हैं, तो ये डांस तो अच्छा लगला तो बांग्लादेश में भी होना चाहिए, ये कल्चरल ट्रांसफर हो सकोला, है ना। মানে কিষান নাচায় না, হানি কিষান নাচায়, কিষান কারণকে জানা গেল, বুঝাল যায়। इंडिया में का का पर्व तुनी मनाला? परब हमिन मनाइला यहाँ करम मनाइला, ओकर बाद खद्दी मनाइला। खद्दी भी दो ठो परब उरा मन के ज्यादा मनाए ना, एक करम और दूसरा खद्दी। खद्दी के सरूल भी कहे ना, सरूल तो करम और सरूल दो ठो त्योहार विशेष रूप से आदिवासी मन मनाए ना। ओकर अलावे तो और भी बहुत सारा परब वरब है, क्रिसमस मनाए ना और हिंदू त्योहार भी होली वगैरह भी मनाए ना, है ना, थोड़ा थोड़ा तो। लेकिन मुख्य त्योहार जो है आदिवासी मन के करम और सरहुल ही मनाए ना और सब मनाए ना। সবচেয়ে কোন পরবটা সবচেয়ে ভালো লাগলো তুমি কি জাঁকজমক ভাবে হল না কোনটা? सबसे भालो तो लगेला ये सरहुल ही लगेला, सरहुल सबसे अच्छा लगेला। सरहुल? सरहुल, सरहुल करम नहीं, करम नहीं, सरहुल खद्दी कहना ठीक है। तो ये कहे कि अभी बसंत ऋतु में होवेला, मौसम भी अच्छा रहेला, फूल पेड़, पेड़ में, पेड़ सब में, गाछ में, गाछ में फूल वगैरह रहेला, सारे फूल बहुत सुंदर लगेला, ना गर्मी रहेला ना ठंडा रहेला, तो ये त्योहार बहुत अच्छा लगौला, लोग खूब नाचे ना एकदम। হ্যাঁ, কারণ কি ওই যে মানুষ বেশি স্টেজে, স্টেজে সেই জায়গায় সেই, আরে বাবা দেখিলা ভিডিও গুলা দেখিলা ভালো লাগলা, গাদি গাদি মানুষ নাচা থায় আর কা একসঙ্গে। हाँ। तो আমি কি জীবনে মানে না কারল, ফাগুয়া, কারাম, সরাই, हाँ। हाँ, तो इन्हों एगला इन्हों सब करा ना, इन्हों फगुआ और सोहराई सब ये सब सब हुआ, लेकिन तब हम मुख्य जो त्योहार हो, जो मेन मेन त्योहार है उके बता ली कि करम और सरहुल दो ठो मुख्य त्योहार हो। बाकी तो माने पर्व त्योहार तो सालों भर होते रहला है ना। नया खानी त्योहार হ্যাঁ হ্যাঁ। तो उसको पर्व कहना, नया खाने के भी मनाए ना। जतरा त्योहार है, वो भी त्योहार है, जतरा सिंदरा है और इसमें बुनेक के भी करे ना, बुनेक से पहले आदमी त्योहार जैसे मनाए ना, खाए ना पिए ना, तो कई तरह के त्योहार है। वो आदिवासी मन के तो सालों भर त्योहार ही हो। এই পরব গুলা মে হাড়ি মদ খায় না না কা মানে कौन चीज? हरिन, हरिन, হাড়ি মর, হাড়ি মদ, हरी मोड़ का के बोला थी, इंग्लिश में बोलते हम तो सब समझो। पिया ना ना का पिया ना। अच्छा, हड़िया, दारू, दारू, हाड़िया दारू एगला खाए ना। हाँ, हड़िया दारू पिया ना, पिया ना, पिया ना। শিখে আর শিখে আর का। हाँ, अच्छा, हाँ, ये बताओ कि अभी हम जो बात कर रही इकर से रोनी से और उन्हीं कांता कांता एक्का तिरकी से। तो वो कहत रहे कि हुआ उरांव ने 3 ठो धर्म मनाए ना, 3 ठो धर्म में है हिंदू, ईसाई और सरना बौद्ध। तो ये सब लोग ये सब मिलजुल के मनाए ना पर्व त्योहार। এখন যে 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 ধর্মে কনভার্ট হয়ে যায়, হয়ে যাওয়ার পরেও আর কা একসঙ্গে রাখাক একটা ইয়া উদ্যোগ মানে লইলা, মানে নাই মনে করিলা যেটা মানে ওইটা মানে সব তো উরাও এটাই আর মনে করি আর কি। ये सरहुल और करम के तो सब नहीं मनाए ना उरा মানে ওই মানে যেন মানে না সেমান সাথে একে একসঙ্গে সব করিলা আর কি। एक संग बैठा ना कहीं। হ্যাঁ হ্যাঁ। अच्छा तो और ठीक है, तो चल एक बार और भी एक गीत सुनाए दे बंगाल के गान गीत गान गीत। हाँ वो सरहुल गीत सुनाओ, सरहुल गीत, सरहुल আচ্ছা गीत। দেখি চেষ্টা করি। আমার তো মুখস্থ কোনো নিচে বই নিয়ে যাই সেটা খাবো। সরাই গান। हाँ चल ठीक है, सोहराई गाना। বছর বছর ঘুরকে আলে ঘরে ঘরে গল পূজা সবে মানে গল পূজা কারায় রে, পূজা যে কারায় না লাল মালামরা দানা ফুটে লাশা, চীনে সাপেরা কোন সিংহে লেবে ভাইসা, তেলার সিন্দুরা বাবা সিংহে লেবে কিয়া, ভরে কোনে সুজে ফুলে ফুটে দুনিয়া সে, যে লাল দিছে লা দানা ফুটে লাশা, জিভে যা তুয়ারে। बहुत बढ़िया। तो अच्छा ये बताओ कि तो अभी तो का शादी ब्याह हो गलो कि नहीं हुई? नहीं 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 हुई हो तो इंडिया से सब तो लड़की खोज देबो इंडिया से। अच्छा खोज दे। इंडिया से खोज देबाई तो इंडिया तो ससुराल हो जेतो। যাক ভাগ্য হলে যাব একবার ইন্ডিয়া, যাই ঘুরতে যাবো। हाँ तो ठीक है, हम तोर ले दिखबै छोकरी है ना, छोकरी दिखबै और इंडिया ससुराल है ना। तो একটা গান শোনা তুই টিম क्या। तो ये तो श्रोता मन दर्शक मन ये देखा था, हम जो बात करा थी ये नीलकांता उरांव के बांग्लादेश से और डांस करेला, एक यूट्यूब चैनल है इंडिजीनियस डांस करके एक चैनल है, एक चैनल हाथी के चैनल के तो यूट्यूब में देख सकला और उनकर में बहुत सारा वो स्टेज डांस वगैरह कही रहो और कोशिश करा थे एकदम बढ़िया डांसर बने के। तो तुम्हें के अगर शुभकामना रहतो आशीर्वाद रहतो तो बांग्लादेश के हीरो रहतो। বাংলাদেশে বাংলাদেশে ইন্ডিয়া যেরকম আদিবাসী যে চালালা, কিন্তু বাংলাদেশে অতটা নাই চালালা, এইটাই হলো সমস্যা। বাংলাদেশে শুধু বাংলা ফিল্ম। একটা গান শুনে খুঁজিলা তো শুনছে गीत गवाई। हाँ तो का अच्छा हमके गाना है गीत তোকে কাহা कहा थी गान। अच्छा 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 हमारा गाना एखन गवाई गवाई हम गीत गा थी, ज्यादा नहीं गवाई, थोड़ा सा 2 लाइन है ना। इंद्र पू पान पिलो मेझेर की, इंद्र पू पान पिलो मेझेर की, कोई भाग जुग नील का लो करनो बरला, हग दियो भाग जुग नील का बेली चिनो बरला दी, नौर पू पान पिलो मेझेर की, कोई नौर पू पान पिलो मेझेर की, भाग जोग नील का लवकारनु बराला अगदी को भग जुगनी लेखा बिलिचनो बरा। खूब सुंदर हले। हाँ, চেষ্টা हम लोग ज्यादा गीत नहीं गाविला, लेकिन भाई थोड़ा बहुत तो गाय लेविला है ना, एकदम सब तो सीख না না, सुंदर है, सुंदर है, खूब ভালো লাগলে। गया तो नहीं है लेकिन तब गाय ले अपन गुनगुना लेविला। तो ठीक है, तब कुड़ुखुआर चैनल में तो है आले हमारे से बात कर ले और बांग्लादेश के बारे में, अपन बारे में, अपन डांस के बारे में, स्कूल के बारे में, कॉलेज के बारे में बहुत सारा चीज चीज तो बता ले, जानकारी दिले कर ले। हम नीलकंठा उरांव तो के बहुत बहुत धन्यवाद दिविला और जोहार और लगी जोहार। जोहार जोहार।